अभी यहाँ सब सुन रहल छी मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। जाके कोर्ट में सुन पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। अभी यहाँ सब सुन रहल छी ऋतिक सिंह के आवाज में। चल पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। चल पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। दिल नहीं तो टूट जैतै साथ हमर छूट जैतै माई तो हर तोरे छौ सपोर्ट में। दिल नहीं तो टूट जैतै साथ हमर छूट जैतै माई तो हर तोरे छौ सपोर्ट में। चल पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। सुन पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। ले पैसा दी जाके कोर्ट में। सुन पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। नहीं चाही पैसा कौड़ी नहीं चाही सोन गे खा के क्रिया कहै छियौ तू ही छ धन गे। तू ही छ धन गे। नहीं चाही पैसा कौड़ी नहीं चाही धन गे खा के क्रिया कहै छियौ तू ही छ धन गे। दोसरा से मन भरैतौ हमरा से साथ छोड़ैतौ बाप तोहर तोरे छौ सपोर्ट में। सुने पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। चल पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। ले पैसा दी जाके कोर्ट में। सुन पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। राइटर सुशील के अहाँ जान छी ईमान कहैया ऋतिक दिलीप दिल से ईमान। दिल से ईमान। राइटर सुशील के अहाँ जान छी ईमान कहैया ऋतिक सत्या दिल से ईमान। भतराज साथ सुतैतौ कहियो नहीं हाल गे पूछतौ भाई तोहर तोरे छौ सपोर्ट में। सुन पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। चल पागली गे ले पैसा दी जाके कोर्ट में। चल गए देखे के सार बोले मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो कॉन्टैक्ट नंबर 951074।